6 महीना तांई कठे जाओ, कठे जाओ, हैंग टाबरां ने ज्यूं राख दिया। एक ही गांव में डीजे नी बाजे। छोरा फिरे बेटा, AK-47 लियोड़ा गोपणा हाथ में, ही जावे चिड़िया ताड़ो। ब्याव जो बू रेवंदा ही कोनी। रेवंदा कांई, बू तो पाटा ही फेरे। गांव में कोई साइकिल नी आंवती, कोई साधन लेवणे में नागौर जावे ने के आडी फिर के कठे जाओ। 6 महीना वेगा, कोई गांव में ढोल नी बाज्यो। गांव का कह्या और गया सरपंचां कने, सरपंचां, ओ चैन जी। चैन जी कियो, वियो कांई? चैन जी, कठे चैन जी? जय हो। हाँ। अरे कियो, आज गांव रा भेळा केन विया? बोले, गांव में घणी बंदोली हाजी। चैन जी के महीना 6 वेगा, मैं ही अंगोछो धोयोड़ो राखूं, पण बेटी बरात आवे कोनी। कियो, आवे केरी, मारसा तो परवारे जो पाटो ज फेरे। कियो, जरा, कियो, हगळी की रही डोकरी की। कियो, कांई करां? कियो, आ बळे काळजी, बीने सुबह सुबह कोलगेट ही कोनी करे के कठे जाओ। आपणो मामलो। ई डोकरी ने काढो गांव बारे। कियो, कने काढां? कियो, मकराणा दिखे, कियो, मर्जी आडी फिरी, मोटरसाइकिल नी लावण दे। नागौर दिखे नी जावण दो, मेड़ता दिखे मत काढो, तो इने काढो नाडी री पाळ माथे। कोई बूढ़ो ठाडो जावे तो जरूरत पड़ी, बाकी नाडी दिखे धीरे दे नी जावां। अब डोकरी नाडी री पाळ माथे काढ दी, डोकरी एकली बैठी बैठी खुराळा करे, पहली रहता यूं तो तबला जाता। पण गांव रा थारा फटाट बैठी बैठी काढ दे, मारे कने 4G जियो री सिम है। हगळा गांव रा कॉन्टैक्ट नंबर भी लियोड़ा। अब 6 महीना वेगा डोकरी एकली बैठी, गांव रा नाडी दिखे गया कोनी। हेर महीना 6 एक विया न कोई बूढ़ा माताजी गी परा। अब 80-90 बरा डोकरा जावे जण गांव रा कियो, लो भाई, आ मारसा ने लेवो। कियो, लेवां कणने? कियो, नाडी दिखे। कियो, फिगनागारी बैठी। है ना, आपणे बू गियोड़ा ने कह दे कठे जाओ तो फेरूं कूगन हुई जाए। कियो, नहीं, आपां धीरे धीरे से निकल जावां कनाऊं। अब 250 आदमी माताजी ने लेर फिर भी अब धीरे से कताक जावे। 250 आदमी रा खाड़ा किता बोले, मुंडिया कांकरा में खल्ड खल्ड को जैसे भी हड़बू रगड़ियो है। हांवटा पग बोलिया न के डोकरी ने ठा पड़ गई के कोई कोई आवे। अर के बेटी छांदड़ी बारे आन के, कठे जाओ? कियो, बू गया परा जो बू ने ले जावां। कियो, जण धीरे घणा हालो, बू रा कांई धनगोला टळे कांई? बू री कांई 33 ओंटी वे कांई? आ ठा कोनी, बू तो 3 घंटा पहली हूं। पण बोलिया बिना कोनी रही बेचारी। तो ही गांव का गम खाई, कियो अबकाल ध्यान राखां। महीना 6 वेगा न कोई 95 साल रा बा। बा गया परा। गांव रा कियो आज स्पीड हालो। धीरे हालिया जण कियो 33 ओंटी वे धनगोला टळे कांई, आज खाता हालो पचगाऊं गया। अबे बा ने नेक्योड़ा खुआ माथे ने गांव रा लगायो टोप। बा ने हुड़ीड़े जाए हल्ड दे दिरा। हेर के डोकरी ने ठा पड़ी, कियो कोई बतुड़ियो आवे। गांव रा नाता दे गया, आडी फिर के, कठे जाओ? कियो, बा गया परा जो बा ने ले जावां। कियो, जण खाता घणा हालो कांई, एक आधो गेड़ो और करो कांई। कोई एक बुकिंग और लियोड़ी है कांई, इतो कोई उतावळो बो। तो महात्मा कहे ना, खोड़ीला ने तो आप कठे ले जार बियाणो तो आपरे लखणा बताए बिना। नुगरा नर ना सुधरे सो साधां रे संग, अरे मूंज बिजोई गंग में रही तंग री। सुलटा नर तो सीधी बिचारी, उल्टी बिचारी आंधा। एक बाड़ी में भेळा निपजेला खरबूजा और कांदा। ज्ञानी कने ज्ञानी बैठेला करे ज्ञान की बात। अरे मूर्ख रे कने मूर्ख बेवेला के तो घुसार के देवेला लात। ई वास्ते आदमी ने थोड़ा अपनी बोली मीठी राखे, अर जिरी बोली मीठी है, बीरा सब कुछ मीठा है। अब लाया डोकरी ने पाछी गाम में, डोकरी रे बेटा चार, बेटा कह्यो, माँ गाम ओळबा घणा आवे, मती बोल। कियो, नी बोलूं। मुंडा में जीभ घाल ले, माँ मती बोल। 2 महीना तक डोकरी कोनी बोली, जिते गाम में खासा डीजे बाजगा। छोरा करीब करीब हैंग निवड़गा। सारा बेटे घड़ी घड़ी पतासा देखे आंगलियां ना, ओ हो हो। बू घर में बड़गा, न्याल वेगा, वो पचेटो लागो बाकी हूँ। आ मेहंदी देखे छोरा ने बेटा कोड करे। एक दिन चौमासा रो टेम, डोकरी रा बेटा चारूं ही बाजरी बीजने पीर विया, शाम रा जाई डोकरी क्लास ली, माँ, अत्ता दिन बोली ज्यूं बोलगी, सुबह बोलगी तो देख मारे जेड़ा भूंडा नी आ। कियो, काई करो सुबह? कियो, बाजरी बीजने जावां, यार चोखी बाजरी हुजे ना, तो चारूं बेटा ही तने चार बोरी घरे बैठी ने। कियो, नी बोलूं। अब समझो, ऊंट ने मुंडा के पालर और खारो मेल दियो तो वो ढबे, डाचो भरी धपड़ो वही तो। शाम रा डोकरी मुंडो भींचर होईगी, सुबह वे बेचारा चारूं भाई ट्रैक्टर की रेसां देवी, हड हड हड, क्या डोकरी उठी, उठ आडी फिरी, ओ, कठे जाओ? कियो, बाजरी बीजने जावां। डोकरी के वेजियो बोली लप लप, बोरी लूंला चार। कियो, खूंटा उकलगा, अब लप लप ही हुई। थे पासिंग ने पहली कह्यो, मरजी बोली मती ना, तो फेरू बोल गया, अब चार बोरी मने ईंटावाळा उधार लाणी पड़ी। इण वास्ते महात्मा कहे, इस संसार में नौ आदमी है जका संसार में नींद कोनी ले, जिमें डोकरी को नंबर भेळो आवे। पहला वो नर जाण जिण घर बेटी कंवारी आंगणा, जिण घर में कन्या कंवारी है, उण पिता ने नींद नहीं आवे। दूजा वो नर जाण जिण माथे कर्जा घणा, जिण माथे घणो लेणो हुजे ना बीने नींद, घणा माथे वे ना बीने नींद कोनी आवे। क्या आवे के? दोरो ब्याज लागे बाबूड़ा, नींद आवे? आपां तो कामड़ियो फेंकने बच गई, न्यारो रेवो, ब्यास तो न्यारो रे कोनी, बो तो भेळो भेळो दौड़े। भाई कोई ऊंधो घणो चालियो, माथे कर लिया दुनिया भर का पैसा, 2.5-3 लाख रुपया, अनु तळे साहब चेंजी फेंजी, खासा जणा, ओहो, म्हारे विकास जी फोन करे कई बार, पैसा कठे? कांच में ही कोनी। अब एक दिन बैठो ठीक जो चारूं पांचां जणा ने तारीख दे दी, आओ 31 तारीख ने हिसाब करूं। अब भाई रे तो ढाणी में पांचों जणा ही। अरे के बा धिराणी कियो, पांच आदमी आवे, मेडिकल वाळा पैसा मांगे, रुपया 20,000 बाकी है। यार घर में तो दाणा ही कोनी खावाळा, एन पैसा कठूं देवो? वो भाई के अबार दे देवो। अबे 2-2.5 होगरा खायोड़ो बैठो। ज्यूं बे घर के नेड़े आया, बा लुगाई के आईगा, कियो आईगा जण हूँ कामड़ी ओढ़र हो ज्यूं, ए तू बैठी बैठी रो। तू रोवेला जणे देखेला भाई चलगो, नु पाछा हालो परा। बा केवे रे खामण राजा, जीवतो हूतो न जीवता न अब केन रोईजे। मने तो रोज कोनी आवे, भाई के मारे कने आव। अब हुतोड़ो कने बियाणी, यार बैठो हुतो तो दो-तीन खूणी री। बिने पाळिया में ठोकन करी सेल्फ स्टार्ट। दो-तीन बटीड़ दिया, सब लागे जणे दुनिया रोवे। मैली मार लागी न वर करे डाकी मारने के रे, यूं क्यों मारे रे, मैली मार। जोरूं रोई न के बारे मांगण आळा कियो रे, घर में खाडो पड़ गो। भाई बारली चूंतरी माथे बैठ गया, कियो कोई बात नहीं, पैसा तो अपणा कर्मां में कोनी लिख्योड़ा, पण गोचो तो लिख्योड़ो, लकड़ी तो देर हालां। खूंटी ठोकर बैठ गया, गोचो देर हालां, पुन रो काम है। अब गांव रा आया बेचारा ने जीवता ने लेन रवाना वेगा। कई जणा के रामजी खोटी करी, टाबर छोटा हा बेचारा, केसीसी बाकी, कई जणा के लोन लियोड़ो, कई के गाड़ी फ्री कोनी लियोड़ी। होशियार आदमी बेटा, कांई दवा करो, राम राम करो, कीर्तन करो, काची मौत वी, गाम में खाडो पड़ गो। अबे हाव जीवता ने खावा माथे निक्योड़ा के राम राम सत है, यार बैठो हुतो तो के 2.5 लाख माथे है। अब गांव का तो बोले राम राम सत है, यार काठी चार होगरा टेक्योड़ो के 2.5 लाख माथे है। यार के नेर नेर आवाज आई, मारे चौधरी साहब वाले जोड़े बैठा, मुझे बट हो क्यों, क्यों रे जयपुर बोलो, जोधपुर चैनल कीकर पकड़ लियो? आ नेरी नेरी आवाज कठूं आवे? के जोरूं बोलिया, राम राम सत है, अर के 2.5 लाख माथे। अर के दो-तीन रापड़ा ठोकी हुतोड़ा, थारा बाप भेणो हुतो रे, मांगण आळा चेरू हाथे। मोर भांगने के लिए ठोक ठोकन। धीरे मत करजो भी नहीं, नींद कोनी आवे। ए धांसी हाले जगह एक एक छा और देवो। तीजा वो नर जाण, जीरे घर में अन धन का भंडार घणा, जीरे घर में दुनिया भर की माया पड़ी ना, बिने नींद कोनी आवे। हेर चौथा चुगलीखोर, आवे नींद? चुगलीखोर ने डोढी बुकिंग ल्योड़ी राखे, आज मिद्यान में बयान बंट करावणा, आज बींको घर भंगावणो, आज हासू बुआ ने लड़ावणी। और चुगलीखोर को आदत व्या करे, पेट बळे साहब जिते रात एक दिन में एक घर नी भंगावे ना बीने नींद, चुगलीखोर ने नींद कोनी आवे। और पांचवों आदमी समाज सेवी, जो अपने समाज की और अपने गांव की हित की बात सोचता है, उससे कभी नींद नहीं आती है। वो हमेशा लड़ियोड़ा भायां ने भेळा बिठावे, वो आदमी समाज सेवी व्या करे, संत प्रवृत्ति रो मिनख व्या करे। छठा, जीरे तन में रोग घणा, जीरे दुनिया में रोग घणा, पेट में हजार तरह रा रोग वे, बीने नींद। और सातवां, जीरे जग में बैरी दुश्मन घणा, जीरे दुनिया में दुश्मन ही घणी, बैर घणो, अदावती घणी, उण आदमी ने कदी नींद नी आवे। और आठवां आदमी आप जेड़ो माळा फेरण आळो वे, कोड वे मिनखां ने, बीने नींद। और नवों आदमी अपनी गंदी नीयत राखे, गलत दृष्टि राखे, गलत सोच राखे, उण आदमी ने नींद। ए नौ आदमी है जका ने कदी नींद नी आया करे। बोलो भक्त वत्सल भगवान की, बोलो जानकीनाथ बाबा की, गौ माता की जय। अगला जणा बोलो है।